अस्सलाम वालेकुम धरती टीवी न्यूज़ सां गॾु मां आहियां फौज़िया एजाज़। नाज़रीन हेडलाइंस सां वठी अव्हांखे आगाह कंदा हलूं। लाड़काणे में हिकु भेरो ॿीहर बरसाति सबबि तबाही, एतिराई घर इलाइक़ा अञा ताईं पाणीअ में बुॾल आहिनि। अव्हांखे ख़बर ॾेई रहिया आहियूं SP चौक वारे IP रोड नज़र मोहल्ला ऐं भैंस कॉलोनी समेत ॿिया इलाइक़ा पाणीअ जी लपेट में अची विया आहिनि। बरसाति सबबि केतिराई घर ढही पट पवण सबबि माण्हू दरबदर थी मुख़्तलिफ़ स्कूल्स ऐं कैंपूं क़ाइमु कयूं वियूं आहिनि। जी नाज़रीन ख़बर अव्हांखे ॾियूं पिया लाड़काणे खां। लाड़काणे में हिकु भेरो ॿीहर बरसाति सबबि के तबाही मची वई आहे। केतिराई इलाइक़ा अञा ताईं पाणीअ में बुॾल आहिनि, त SP चौक VIP रोड नज़र मोहल्ला ऐं भैंस कॉलोनी समेत ॿिया इलाइक़ा पाणी जे लपेट में अची विया आहिनि। बरसाति जे करे केतिराई घर ढही पवण सबबि माण्हू दरबदर थी विया आहिनि। मुख़्तलिफ़ स्कूलनि में कैंपूं क़ाइमु कयूं वियूं आहिनि। जी नाज़रीन लाड़काणे खां अव्हांखे आगाह कयूं पिया। लाड़काणे में हिकु भेरो ॿीहर बरसाति पइजी रही आहे। बरसाति तबाही मचाए छॾी आहे, जॾहिं त केतिरा इलाइक़ा अञा ताईं पाणीअ में बुॾल आहिनि। SP चौक VIP रोड नज़र मोहल्ला ऐं भैंस कॉलोनी समेत ॿिया इलाइक़ा पाणीअ जे लपेट में अची विया आहिनि। ख़बर अव्हांखे ॾेई रहिया आहियूं बरसाति जे करे केतिराई घर ढही पट पइजी विया आहिनि। माण्हू दरबदर थी विया आहिनि। मुख़्तलिफ़ स्कूलनि में कैंपूं क़ाइमु कयूं वियूं आहिनि।